దారిద్ర్య దహన శివస్తోత్రం జపించడం వల్ల ఆర్థిక ఇబ్బందులు దుఃఖాలు తొలగిపోయి సంపద శ్రేయస్సు కలుగుతాయని, శివభక్తులకు సర్వశుభాలు మోక్షం లభిస్తాయని విశ్వాసం. ఇది వశిష్ఠ మహర్షిచే రచింపబడింది. దీనిని పఠించడం వలన శివుడి అనుగ్రహం పొంది సంపూర్ణ ఆరోగ్యం సంతోషంతో జీవించవచ్చని నమ్ముతారు. ప్రధాన ప్రయోజనాలు: ఆర్థిక ఇబ్బందుల నివారణ అంటే పేదరికాన్ని దహించేది అని అర్థం. కాబట్టి దీని పఠనం వలన ధనానికి సంబంధించిన సమస్యలు తీరిపోతాయి. దుఃఖ నివారణ: ఈ స్తోత్రం దుఃఖాన్ని దురితాలను తొలగించి మనశ్శాంతిని ఇస్తుంది. సంపద శ్రేయస్సు: సంపద సంపూర్ణతను ఆకర్షిస్తుంది, జీవితంలో సుఖసంతోషాలు పెరుగుతాయి. శివ అనుగ్రహం: శివుని కృపను పొందడానికి ఇది ఒక శక్తివంతమైన మార్గం. ఆరోగ్యం మరియు దీర్ఘాయుష్షు: శారీరక మానసిక ఆరోగ్యం మెరుగుపడి దీర్ఘాయుష్షు లభిస్తుందని నమ్ముతారు. అన్ని కోరికలు నెరవేరడం: భక్తితో పఠించిన వారికి శివుడు అన్ని కోరికలను తీరుస్తాడు. विश्वेश्वराय नरकार्णवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. गौरीप्रियाय रजनीसकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. भक्तप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुःखभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुन्नत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय फालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमाङ्कुशाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोपयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय एतत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्याय पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीताप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय. वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणम् सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनम् त्रिसन्ध्यं यः पतिर्नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्तिति. श्रीवसिष्ठविरचितं दारिद्र्यदहनशिवस्तोत्रम् सम्पूर्णम्. गौरीविलासभुवनाय महेश्वराय पञ्चाननाय शरणागततल्पदा
प्रदाय शर्वाय सर्वजगतामधिपाय तस्मै दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय विश्वेश्वराय नरकार्णवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीसकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुःखभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुन्नत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय फालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमाङ्कुशाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोपयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय एतत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्याय पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीताप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणम् सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनम् त्रिसन्ध्यं यः पतिन्नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्तिति श्रीवसिष्ठविरचितं दारिद्र्यदहनशिवस्तोत्रम् सम्पूर्णम् गौरीविलासभुवनाय महेश्वराय पञ्चाननाय शरणागततल्पदाय शर्वाय सर्वजगतामधिपाय तस्मै दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय विश्वेश्वराय नरकार्णवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीसकलाधराय कालां
कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराज विमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुःखभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुन्नत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय फालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमाङ्कुशाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोपयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय एतत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्याय पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीताप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणम् सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनम् त्रिसन्ध्यं यः पतिन्नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात्तिति श्रीवसिष्ठविरचितं दारिद्र्यदहनशिवस्तोत्रम् सम्पूर्णम् गौरीविलासभुवनाय महेश्वराय पञ्चाननाय शरणागततल्पदाय शर्वाय सर्वजगतामधिपाय तस्मै दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय